भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम, श्याम श्याम। आज की वीडियो स्पेशल उन मर्द माणसां खातर जो महिलाओं का, लड़कियों का शारीरिक शोषण करै हैं, न्यू कह के अक मैं तेरे साथ पूरी जिंदगी बिताऊंगा, तेरे गैल ब्याह करूंगा। म्हारे समाज की प्रकृति इस ढाल की है कि लड़की का कोई शारीरिक शोषण कर दे तो उसका वादा खिलाफी होणे के ऊपर जिक्र नहीं करा जाता, वा बात दाब दी जा है। इज्जत उड़ेगी लोग बागां, लोग के कहेंगे, लड़की का भविष्य खराब हो जाएगा, रिश्ता भी कितै ना होगा। इन बातां नै ध्यान में रखी लड़की के साथ होया दुष्कर्म बड़ी संख्या में दबा दिया जा है। इसी का फायदा उठाते हैं कई गंदी किस्म के लोग, गंदी सोच के लोग, चातर आदमी जो एक बार कई कई महिलाओं के साथ संपर्क में रहते हैं और सब गैल वो है प्यार प्रेम की मीठी मीठी बात। आज जो वारदात थारे तै बताऊंगा, इसे आदमियां का हर जगह ती धुम्मा लकड़ेगा, डरेंगे वे, मजबूर हो जाएंगे सोचने के लिए कि जिस जिसके साथ हम पूरी जिंदगी का वादा करके शारीरिक शोषण कर रहे हो, थोड़ा रुको और फिर सोचो उसनै। आपके स्क्रीन पर तस्वीर देखो, एक लड़की का नाम है प्रेमा और लड़के का नाम है किरण। बैंगलोर के रहण आले ये दोनों एक टेलीकॉम कंपनी में काम करै। दोनों की उम्र 27-27 साल। पिछले 2 साल से रिलेशन में थे। जो प्रेमा लड़की है, इससे किरण ने वादा कर रखा था कि पूरी जिंदगी साथ निभावांगा। तो विश्वास हो गया। विश्वास होने के बाद कि एक धणी बीर की ढाल रिलेशन में रहण लग गए। इनके बीच में पति पत्नी जैसा माहौल, हर माहौल अख्तियार होण लग गया, क्योंकि प्रेमा बिल्कुल सुनिश्चित थी कि भाई इसी के साथ जिंदगी बितानी है। अगला कहण लग रहा कि मैं तो किस्से की नहीं मानूं, कोई आ जाओ रास्ते, मन्नै तो तेरे साथ जिंदगी बितानी है। बड़े बड़े वादे, प्यार भी दिखावै, गिफ्ट भी दे, बस तू नहीं मिली तो फलाणा अर धकड़ा अर जितने भी जार किस्म के ढसोकड़ेबाज आदमी, उनका अंदर जो कीड़ा हो है हवस का, वो ही मिटाण तै उननै मतलब है, उननै सब नै बेरा होगा के के बहाने इस्तेमाल करे जा। ब्लैकमेल भी लड़कियों करे जा है, भाई तेरे गैल मैं इतना प्रेम करूँ हूँ, बस तन्नै स्वीकार ना करया तो मैं डोली पर तै कूद जाऊंगा, मैं कुलामती खा जाऊंगा, मैं रोड नै खोद के उसमें समा जा, फलाणी धकड़ी बात खूब चालती रह। अनेकों अनेकों तरह के लोग होते हैं। कोई प्रपोज करण खातर किम्मै लेके आ, कोई गाड़ियां में हांडै, कोई सेंट मारै है, कोई ऊंचा मडगार्डा ही मोटरसाइकिल ले हांडै, भुर्र भुर्र करता, अर कती न्यू तड़कै दांतां नै मांजण लाग जाए, पट्ठां नै बाहण लाग जाए, अर उसके बाद देखा जा तो दांतां में तै आलू भी ना लिकड़ते उननै, मुल्तानी के से दांत उनके होए पड़े रहे पाछै, जब लड़की उनके प्रपोजल नै स्वीकार कर ले तो। पहले जिस ढाल का प्रेम था, कुछ रिलेशन में आने के बाद, शारीरिक संबंध बनाने के बाद वो प्रेम कित चला जा है? वो वादे करे थे, वो फीके की ढाल पड़ जा हैं। धीरे धीरे आदमी न्यू की ढाल सोचै है कि मैं इसतै पंडा छुटा लूँ। कती साची बात बताऊंगा थारे तै। ब्याह तै पहले एक मर्द माणस एक महिला का साथ संपर्क में आ जा है, उसके साथ शारीरिक संबंध बना ले है, खूब धणी बीर की ढाल वे रहे हैं, तो वो न्यू सोचण लाग जाए, बस इसमें जो था वो चीज़ तो मैंने इस्तेमाल करके देख ली, इब नई चीज़ ट्राई करांगा। गलत कह रहा हूँ तो बता दियो। या एक बड़ी सोच है, बड़े तबके में कितने होंगे इसे आदमी, कितने प्रतिशत होंगे 100 मां तै, थम बता दियो कमेंट करके, मन्नै बेरा है बहुत घणे पाओगे इसे। भाई, ये क्या सोच होगी कि भाई एक लड़की का साथ तुमने संबंध बना लिए तो उससे आगे कुछ है ही नहीं, इसको तो ट्राई करके देख लिया, ठीक है प्यार प्रेम था, लेकिन कोई और लड़की हो उसके साथ, वो बिल्कुल किसे तै उसने प्रेम ना करया हो, मैं वो वर्डिंग इस्तेमाल नहीं करना चाहता, लेकिन जार किस्म के इसी टाइप के चातर आदमी हुए, इस ढाल की लड़की जो कम उम्र की हो, उसका किसी के साथ भी संबंध नहीं हुआ हो, उसनै खोजण लाग जाए कि उस गैल मेरा ब्याह हो। खुद तो कम उम्र में या फिर अपनी जवानी की उम्र खूब गुलछर्रे उसने उड़ाए, जिसके साथ रिलेशन में था उसके बारे में नहीं सोचा कि वो किसे की बहू बन के जाएगी तो अगले के ऊपर क्या बीतेगी, लेकिन खुद का कालजा इतना प्रिय है, अक बहू आनी चाहिए जिसका कोई भी प्रेम संबंध किसी के साथ ना हो, जबकि खुद गलत होते हुए। किरण प्रेमी की, उसकी प्रेमिका प्रेमा नै बेड पे बांध के आग लगा दी, जिंदा जला दिया और खड़ी खड़ी देखती रही जब तक उसकी सांस न थम ली। चिल्लाता रहा, चीखता रहा, धुम्मा उठ गया, पूरा पड़ोसियां नै बेरा पाट गया, फायर ब्रिगेड की गाड़ी आ गई, लोग बाग भाजे भाजे हांडै, आके देख्या तो या के होया? प्रेमा ने बताई है अब कस्टडी में कथित तौर के ऊपर कि इसने वादा खिलाफी करी थी 2 दिन पहले। 2 साल का रिलेशन और 2 दिन पहले इसने यो घटनाक्रम अंजाम दे दी। इतना गुस्सा किरण में, इस प्रेमा का अंदर होया किरण के प्रति। साउथ इंडिया में इसे नाम है लुगाइयां के, माणसां के, बेरा ना पाटा थमने। और गुस्सा जाहिर नहीं करा। जब यो नाट्या 2 दिन पहले, प्रेमा घुटने पीगी बदनामी कान, गुस्सा कान, लेकिन मन में उसके आग फैल गई कि इसका बदला लेणा, कि यो आदमी जो जब तक उसकी हवस पूरी करनी थी तब तक तो प्रेम, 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 प्रेमा, प्रेम, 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 न्यू न्यू करी गया और उसके बाद गो, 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 वेंट गॉन करण लग गया। तो बदनामी का आग जो इसका अंदर घृणा थी, गुस्सा था, उसका घूंट ये मन में ही पीगी, बदला लेने की इसने सोची। 2 दिन पहले गुस्सा होकर फिर एक दूसरा का किते मिले थे उस जगह, नाट दिया इसने किरण ने, और फिर एक ओड़ ने हो गया अपना। फिर कल फोन आया इसका, प्रेमा का, किरण के पास कि आ जा घर ने, कोई कोनी, तन्ने मिलना चाहूँ। मौज होगी, कति राजी होगा, कितना घूमण फिरण का प्लान बना रखा था, उसका कति काटा मार दिया कि हाँ, नाट तो गया था, ब्याह शादी नहीं करनी। अगली सोच लिया होगा, ठीक है, मुनिये मजे करने हैं और शारीरिक शोषण करना है जब तक इसका ब्याह ना हो जाए। भाजा भाजा आया। भी आग तो हवस की थी, प्रेमा ने उसी चीज़ का इस्तेमाल करना चाहा। बोला, हाँ, वेस्टर्न स्टाइल में एक दूसरा के साथ संबंध बनाए। बोला, वो किसा है? बोला, तू भोळा कोनी, तन्ने सब गलत काम है। बोला, ये बेड है, इस बेड के ऊपर तू लेट जा। और बोला, मैं तेरे हथकड़ी बांधूंगी हाथां के अर पायां के, और फिर हम एक दूसरे के साथ संपर्क में आएंगे, उसका अलग ही अनुभव होगा। ये लेट गया बेड के ऊपर, हाथ में हथकड़ी डाल दी, हाथ में भी, पैर में भी, बेड के ऊपर कस के बांध दिया यो हथकड़ियां तै। फिर आंख के ऊपर पट्टी बांध दी परणे तै। बोला, कंफर्टेबल है या बूझती रह गैल गैल। ये लोट गया बेड के ऊपर, इसके हाथ अर पैर दोनों बांध दिए, फिर आंख भी बांध दी। बोला, बिल्कुल कंफर्टेबल है। बोली, बता तो दे, के सरप्राइज देगी, के है वो है? बोला, तू देखता जा, बहुत नया अनुभव होगा, बहुत ही अलग तरह का, जिस ढाल वेस्टर्न स्टाइल में होया करे, उससे ढाल। लेकिन तनिक भी भनक नहीं थी, वो तो लाडू से फूटा उसके मन में तो। एक तेरा पंडा भी छूट गया इसतै, और इसका इब अपनी मन मर्जी है, वह पूरी भी होती रहेगी जब तक इसका ब्याह ना होगा। लेकिन प्रेमा का मन में कुछ और था, वो पीपी भर के ल्याई थी पेट्रोल। जब उसने कति कस की टाइट बांध दिया इसके हाथ और पैर, हल नहीं पावेगा। बाट तो किसी और चीज़ की देखा था, लेकिन एकदम तै ल्याई तेल की पीपी, डट्टा खोल के उसके ऊपर गेर दिया पेट्रोल, पूरे शरीर के ऊपर। पहले तो बूझे, समझ में ना आया, लेकिन बांस आण लगी पेट्रोल की, जल छटपटाण लगे, के करे है, के करे है? बोली, डट जा, डट जा, डट जा, करूँ हूँ, तन्ने आप बेरा पाट जाएगा। इतनी बार लेके माचिस फेंक लगा, बां, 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 बां करता रहा। जरूर याद आए होंगे वादा खिलाफी की वो पल, अक मन्ने इस लड़की के साथ के करा। तड़फ तड़फ के मौत होगी। उधर तै फोन चालू कर लिया प्रेमा ने अपना। ये जब तड़फन लाग रहा था, वह मोमेंट्स, वह पल प्रेमा ने कैद करे। धीरे धीरे जो गुस्सा था प्रेमा का, वो शांत हुआ। पड़ोसियां ने बेरा पाट का धुम्मा उठता दिखा। आपका खुद ने का घर में बुलाया था, अक पड़ोसी मेरे घर आले हो, बाहर जा रहे हैं, आ जा। बेरा था इसने, बेरा तो पाटा का घर में आग लाओगी तो बच नहीं सकेगी। पड़ोसियां ने पुलिस बुला ली, पड़ोसियां ने फायर ब्रिगेड बुला ली, भौं भौं करती आया सारा सौदा। मौका के ऊपर देखा, जल भी इतना के था। बेड में तो घणा ही सामान हो है भाई, नीचे लत्ता जूते भी हो है, लकड़ी की चीज़ भी हो है, और गद्दा भी हो है कितना मोटा। घणखराक शरीर जल चुका था। पुलिस तो या बताई कि भाई, बूझण लागे प्रेमा तो थोड़ी बार न्यू बोली कि भाई, इसने खुद ने ये घटनाक्रम ने अंजाम दे दिया। तो फिर बोले, बंधा क्यूकर? बंधा तो बोले, हम के मैंने उद्घाटन सा कर रहे थे, जब एक दूसरा ने हम बांध लिए थे। फिर कंट्रोवर्शियल क्वेश्चन करे इस ते। छटपटाने के चीज़ देखी उड़े, कुछ सबूत वहाँ पर मिले, इससे वार्तालाप में बातें बढ़ जी, तो इसने स्वीकार कथित रूप पे कर लिया कि हाँ, मैंने यो काम करा है, इसने मेरे ते धोखा दिया था, इस कारण करा है। इस वारदात के ऊपर आपके क्या विचार हैं? प्रेमा गिरफ्तार कर ली, गैर कानूनी काम करया है, जेल में जाओगी, भुगतेगी। ये काम नहीं करना चाहिए। पंडा छोड़ो भाई, जो जाए हो तो जाण दो। ಏ ಮಾನಂದ, ಅಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡ್ರೆ ಹೋಮ್ ಗಾರ್ಡಲ್ಲಿ.